रम्या भक्तिवस्या भयापः शाम्भवी शारदाराध्या सर्वाणि सर्वदायिनी शङ्करी श्रीकरी साध्वी शरश्चन्द्र निवारणा शान्तोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपल्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा निष्कारणा निष्कलङ्का निरुपाधि निरीश्वरा निराकारागमदने निर्मदामदासिनी निर्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममतान्त्रे निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निःसंशया संशयज्ञे निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा वेदनाशिनी निर्नाशा मृत्युमदने निष्कया निष्परिग्रह ज्ञान विकासिनी शास्त्रनुते भवभयहारिणि पाप विमोचनि साधु जनाश्रित पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि आर्य लक्ष्मी सदा पालय मां धैर्य लक्ष्मी सदा पालय मां जय जय दुर्गति नाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथ गज तुरग पदादि समामृत परिजन मंडित लोकनुते हरिहर ब्रह्मि मोहिनी चक्र निराग विवर्धिनि ज्ञानमये गुणगण वारधि लोकहितैषिणि सर्वस्तभूषित काननुते మంచి సేవలు చేసేటి వారిని రక్షించు తల్లి మంగళం మంగళం శ్రీ మహాలక్ష్మి తల్లి మంగళం మంగళం శ్రీ మాతా మహారాజ్ఞి కి జై శ్రీ లక్ష్మీదేవి తల్లికి జై మణిదీపేశ్వరీ దేవి తల్లికి జై అక్షర